बेड़ो क्षेत्र के सैमन उरांव जो वहाँ के पढ़ा राजा हैं और इस बार पद्मश्री पुरस्कार से सम्मानित किए गए हैं, तो उसके साथ अभी हम लोग वार्ता के लिए यहाँ पर आए हैं। तो हम लोग उम्मीद करते हैं कि उनके इस महान कार्य से और इस सम्मान से हम लोग भी कुछ सीखें और समाज के लिए कुछ अच्छा कर पाए। तो सैमन उरांव पढ़ा राजा जी, नमस्कार। और अभी आपसे कुछ हम लोग जानने के लिए इच्छुक हैं कि आपके इस महान कार्य को आप इसको कैसे आगे बढ़ाएं, तो कुछ सवाल हम लोग पूछेंगे। तो जेखन रौरे के पद्मश्री पुरस्कार मिले कर खबर समाचार भेटलक, कैसन लगल? से का तो हम पत्रकार मन कहला है, खाने हम सोचली कि कहा के पद्मश्री गहन हम नहीं अंदाज करता, और हम सोचली कि के हमके मिली तो का फायदा हुई, ये तो पूरा हमारे जनता के सबके एक साथ मिली हो चुका हमको फायदा। हम मन खुश हैं तो हम भी खुश हैं, हम तो जनता के साथ रह गया, से हम नहीं समझे पाते और हम सवाल जवाब करते। अच्छा, एखन अपन क्षेत्र में रौरे और पूरे झारखंड में भी रौरे ये पानी बाबा कर नाम से जाना जाता है। मैंने बहुत सारा मन पानी बाबा कह के बुलाया, दर्जा मिलना, तो ये दर्जा कैसे मिलना? पहले हमरे का पुरखा मन जंगल झाड़ में बसले और जंगल झाड़ के काट काट के जमीन जगह बनल, अपन परिवार अपन काम कमाए, और गढ़ा डोढ़ा गोटा गांव में रहे जंगल में, और वो गढ़ा डोढ़ा के जगह जगह बांध के उसके तट बनाए के लिए मन तैयार करना। तो ऊपरे चलते बहुत पानी बेकार भागत रहे नदी में, से सब भाई बहन मिल के हमरे जगह जगह सामूहिक 8 दिन में एक दिन कैसे करीब श्रमदान गोटे दे कर हमरे के खालो मन के बांध ली और बांध के गड़ा डोड़ा के खेत बना ली, और खेत बनाने के बाद में जो नीचे 30 फीट नीचे पानी रहे से 10 फीट 15 फीट ऊपर पानी चली गई। से ले हमरे मन ये एक हम तो कुआं उआ कुछ नहीं रहे, गाड़ी रहे, गाड़ी के लिए रहे, मगर एक ऐसा समय आ गया बरखा पानी कुछ कम कर दिलक, नीचे कर पानी नीचे रह जाएगा, ऊपर कर पानी ऊपर रह जाएगा, एकर से पानी मेल खाली बरत है, से ले जमीन जल जगह जलका नहीं आवत है, और से ले खेती मार खाई जाती है। और ये जल जंगल जमीन के बचाए कर और जो काम करना उसके कार्य के लिए कहाँ से प्रेरणा भेटा? हमरे के पुरखा मन आजा मन बाप मन ये जमीन जगह से मन संपर्क रहे, कैसे खेत बना गढ़ा के बांधना, कैसे खेती करना, कैसे का करना, कहाँ पानी जगह पर दिलाना, ये सब के मन के दिख के उनके साथ में रह के हम सब अनुभव होला का। और जगह जगह में पानी बहुत तोड़ करत रहे बरसात में आवत रहे, से खान चारों महीना पानी उरकस आवत रहे और मनुष्य के लिए 4 महीना पूरा पानी देते रहे। कैसे कर बिहान हमरे मन कमरा चाहे गुंगू से खान ओढ़त रही तो घास से उड़ के जात रहे 12 बजे तक और उड़ के आवत रहे, कहीं गुंगू के चाहे कमरा बच्चा के लिए उड़ आते रहे, ऐसा पानी रहे। अब तो कल कल पानी छोड़ते रहे, अब तो जिसे ला आँख में कैसे करीब 400 दिन पानी सही नहीं आ रहा, और बरसात का पानी जहाँ अलग सब गढ़ा डोड़ा में उतर के चल जाएगा। मगर हमरे मन मिशन बनाई कि 1500 एकड़ कर पानी के हमरे मन ना ढोढ़ा में उतरे दे थी ना वो पानी के सब के हमरे उतरे एक गगरी में जमा करत है, से जमा करी ना जरूरत लगेला सेखन हमरे पानी के देवी। पहले बरखा कर पानी हमरे कर 1500 एकड़ कर पानी सब रह जाएगा, नदी में बह के पानी नहीं जाए। अच्छा, ये पानी के बचाए के लिए तो बांध मन, चेक डैम मन कर तो बताना होगे, लेकिन और जल जंगल जमीन के बचाए के लिए, पानी कर अलावा और झाड़ झंकार जमीन हरियाली बचाए के लिए और का करना? जंगल तो पहले पुरखा मान पहरा करत रहे, गांव घर के अधिकार में रहे से खन जंगल करते करीब 30 फीट से 50 फीट ऊंचा रहे और 5 फीट से 10 फीट मोटा रहे और कहने से सरकार उनके कब्जा करलक और गांव वाला के कहलक कि एकदम सब जंगल के काटे दवा, बोले इकर से 4-5 गो और नगदी कह के हमरे के धोखा दे दे के वो कोयला बनाए बनाए के भट्ठाने जंगल में ट्रक के ट्रक कोयला बनाए के बाहर ले गए। तो हमरे मन जमटुली और हुटार और खुराटुली में हमरे मन पूरा 15-16 गांव मिल के कि हमरे मन 80-90 गदा कट रहे सके हमरे मन हमरे के रखवाली करल के दूसरा लेगा थे से सब के उनके कुदाली और सारा के 3 घंटा ने हमरे मन 100 ट्रक के लकड़ी के सबके बैठी थे गाँव में। और सरकार की ये रहे से कि हमें ले जाने में हमरे गाँव। हाँ, और यहाँ तक हमारे मन बचाते हैं। अच्छा, ये काम के आगे करे के लिए सरकार मन से कोनो मदद भेटा ना? एखन तक तो कुछ मदद नहीं मिली हमरे। तो सरकार है कि का है कि हमरे को विरोध नहीं करे तो का हमरे गाँव हमरे के गाँव के विरोध कर लगा हमरो कर विरोध। अच्छा, ये सरकार हो जल जंगल बचे के बचाए के लिए से कि पानी के बचाए के लिए बहुत स्कीम चलाए, जो राजीव गांधी का नाम से वो शेख देव मन बनाए और जल साजन का नाम सुन हुई कि 100 बटे छोटे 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 चेक डैम जिसन ने कहा था कि 100 पानी के बचाए के लिए स्कीम चलाए और करोड़ों अरबों खरबों रुपया खर्चा करें, लेकिन वो मन से रौरे के लागे कि कोनो जैसन अपने रौरे मन कह रहा उसे कोनो बदलाव हुआ थे झारखंड में? कान ने सुनाए ना एक नहीं। एखान जे रौरे कहला कि आगे 30 फुट पानी जमीन का हेठे रहला, लेकिन रौरे शुरू करला अपन क्षेत्र में चेक डैम बनाए कर और पानी का रास्ता रेखन जमीन का पानी का रास्ता 20 फुट ही होला से 15 फुट ही होला। तो एखान रौरे के कैसन लागे? एखान जनता मन जिसन एखान खेती बाड़ी करत है, अच्छा से साग सब्जी करत है, बहुत खुश लगेला। जाने जाइला ताने कहना हे बाबा अच्छा बढ़िया खेती ले बाबा ताने तुम लिखते जाता है नहीं। और बेगर प्रणाम करल कर कोई पार नहीं। 6 फुट 8 फुट जिसमें कितना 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 बेकार इसके ले हम बता थी कि सबसे 2216 को देश है, मगर हमके अनुभव करेगा कि 216 देश में आन कर कारखाना कौन देश में कंपनी खोली है कि सरकार खोली हमें खन तक ले नहीं चाहिए। तो हमारे देखे में तो बुझाइला आन कर कारखाना तो किसान ही है, उमन पानी रहले अपन शरीर से सब्जी भी निकला सके ना और आन भी निकला सके। अच्छा, और ये जो कुआं खोड़े ले तो जगह जगह कुआं जो खोड़े तो कितना जमीन ले, कितना डिसमिल जमीन ले एक कुआं? 25 डिसमिल जमीन ले 6 फुट कुआं चाहिए, 50 फीट ले 8 फीट कुआं चाहिए 50 डिसमिल में, और 70-75 ले 12 फीट कुआं चाहिए, और 1 एकड़ ले 15 फीट और 1.5 एकड़ 2 एकड़ ले 20 फीट कुआं चाहिए। और जगह जगह किसान चाहन तो उकर ले 60 फीट के डोभा भी चाहिए, 100 के डोभा चाहिए, 150 के भी डोभा चाहिए, और जे चाहिए पोखरा के नाव से से कल 200 लंबा चौड़ा के भी पानी जमा करे ले चाहिए कि उकर ने पानी जमा हुई होकर पानी आके और ऊपर से ऊपरे कर और नीचे कर हाल मिल जाए उकर ज्वाइन तो वो जमीन जलका दी पानी के बहाव से और नीचे के नीचे रही और ऊपरे के रही तो जिंदगी में कहियो झरना नहीं दी और एखन तक 10-15 साल में झरना नहीं दी। पहले हमरे मान गाड़ी कर पानी पियात रहे, चुना कर पियात रहे और पानी सब दिन बहात रहे गाँव गाँव में, मगर कुछ के समय के बाद में 30-35 साल से एकदम झरना बंद हो गया और से करीब कुआं भी कोड़त रहे गाँव गाँव में, अब पिए ले भी कोड़त रहे और सिंचाई करे ले भी, मगर एखन सरकार ऐसा स्कीम निकाल दिलक कि कुआं कोड़े ले देला तालू मन के कमिया मन के रोज खटाए नसे मन के कैसे करीब हफ्ता ने का पेमेंट करी 3 साल तक नहीं पेमेंट करे से ले नरेगा का शुरू से ले मन का करे ना थोड़ी दिन खटाए ना तले छोड़ दवा ना और मन कलकत्ता तो कहाँ चल जाए तो रोज गिन खवैया के पैसा नहीं दी 3 महीना 2 महीना तले मन का करवानी जाए। से सरकार के सोचना चाहिए कि मैं रोज किन खाना तो हफ्ता में उनको पूरा पेमेंट करना चाहिए। और सुन ही कि रोले मन विवाद संघर्ष और जो झगड़ा मन हो वो मन के हो खूब अच्छी तरह से हुए माने गांव घर कर फैसला हुए गाँव में करे के लिए खूब कोशिश कर रहा और एखन ऐसे हुई जाए है कि आदमी मन कोनो झगड़ा उगड़ा हो खाने पुलिस मन के नहीं जाए और रोरे ठीक आवे, तो इकर में कैसा करा था? ये तो नया चीज ना ले, ये तो बहुत पुराना चीज है कि एखन थाना पुलिस कुछ नहीं रहे से खान गांव के संचालक महतो गांव कर रहे और देवता पितर 12 महीना कर पूजा पाठ कर ले पहाड़ में पूजा रहे और गांव के बैठाए के उठाए के ले भाड़ारी रहे नागरा ठोकत रहे और फिर से गरीब गांव के कोटवार मन नहीं आवत रहे तो धैर्य के लड़त रहे मीटिंग और पूजा झगड़ा जे होला तो दुयो पार्टी के बुलाल जात रहे, दुयो वर्षी झाड़ करल जात रहे और सामने गांव घर करके पूछत रही कि का गलती के रहे के किसन झगड़ा करेला, उनको पूछत रहे उनको पूछत रहे और दुयो के बैठा के एक सलाह लेत रही, पहले सुझाव लेत रहे, सुन लेत रही, सुनल करवात रहे, समझत रही, तब बोले के लायक है तो बोलब नहीं तो नहीं बोलब। इसलिए हम कहत रही उनके कि जिसको कमाना है तो जमीन से लड़ो, जिसको बर्बाद होना है तो आदमी से लड़ो। अच्छा, और कोनो केस के सुलझाए के लिए जिसे झगड़ा मन हो बैठकी मन करत पंचायत करत तो एक केस के सुलझाए के लिए कितना दिन लगे? 3 दिन लगे। अच्छा, एक दिन सुने, एक दिन बैठ के विचार करे और तीसरा दिन फैसला। अच्छा, और कोर्ट कचहरी में कितना दिन लगे? अब कितना दिन लगे कि हम आज तक हम थाना जा ही ना कचहरी वो सालों साल। ताकि हम 2 दिन सामाजिक लाइन से जेल जा रही बताए, एक दिन 3 दिन रही और एक दिन 22 दिन। अच्छा, सुनी कि पटना जज मन बुलाए रहे हैं तो का बता रहा है कि का ले बुलाए रहे हैं? कहा ना तो कैसे इतना कुछ विवाद के तुझसे फैसला कर दिया। अच्छा, अच्छा। हम कहिला हम का फैसला करें, जनता फैसला करे ना, हम तो नहीं करेंगे, हम सुननी नहीं। पहला फैसला उन करी उनके दोहरे माल कैसे करीब एक केस के 3 साल से 10 साल तक रखा तो का करे रखा आदमी के परेशान करेगा। तोहरे कागज से है देख के का 10 गो गवाह मंगा ले तो गाँव में 5 फैसला करेगा कोर्ट में, तोहरे एक केस के भी फैसला करेगा, इकरो से 5 गवाह मंगवा और इकरो से 5 गवाह मंगवा और इकरे बात के सुन के तोहरे फैसला करेगा तो तोहरे कहाँ फैसला करेगा? हमारे गाँव भैया पता चलत रहे, इसलिए हमें गांव में फैसला करी पढ़ा के लिए। पढ़ा के द्वारा। से ले हम कहला कि सुप्रीम कोर्ट पढ़ाई के देख, एक सरकार साजा दे सकेला और जुर्माना ले सकेला और वो फांसी भी दे सकेला, मगर हमारे पढ़ाने उनके बात के नहीं रखलक, समाज के बात के तू के समाज से बाहर देती, छिलन देती। उससे बड़ा सजा कौन है? उनका से बोली बैठे उठे घूले चाले खाए पिए लेन देन शादी ब्याह सब, तो कैसनो विवाद खड़ा रहे से आदमी के आय के पढ़ाने उतना ठीक के माफी मांगे पड़े, तो जमीन जगह नहीं मिली थी। तो अगर माफी मांगे तो कैसे लोग क्या उस समाज में और उनके समाज में आगे बढ़ाई मुख्य से ले कहला देखो कैसे करीब बढ़िया से चलना और बढ़िया से रहना, और ये सबकर है आपके भी है, से साथ चलना चाहिए। से बहुत आदमी कहला जोन आदमी सहेला से आदमी लाहेला नहीं, सहेला से आदमी बाहेला। हमरे के दिशा नहीं झाड़ होगा। अच्छा, तो इस हाँ सुधराए के लिए जैसे कोनो साजा देवाल कोनो उमर के उसे कोनो रकम के सजा देवाल तो आदमी मन का लिखे लेवल के रिएक्शन उमर कर साजा देना कोई बड़ा चीज नहीं है, जुर्माना लेना कोई बड़ा चीज नहीं है, समाज ने एक साथ रखना सबसे बड़ा चीज। उड़ीद मरुआ के मारा ना पिटाई ना होले ओकर दाना निकले, और आदमी के मारा ना का दाना निकले, जान नहीं जाए जी जाए, तो जी जाए तो हम दुनिया में प्रेम से रहे, हम के भगवान जन्म करम दे कि लाड़े ले दे, हंसी खुशी मेल प्रेम से रहो और दुनिया ने चलाओ, देखो तका और चलाओ। एखर विशेषकर आदिवासी क्षेत्र में और विशेषकर झारखंड में देखिए के आदिवासी में बहुत समस्या देखा जाते है, तो उसके बारे में तो का पहले तो अपन के देखे खाए परिवार ने 5 मिनट से 10 मिनट बैठना चाहिए और बैठ के हमरे मन के सोचना चाहिए कि हम आज कहाँ जाए रही, का करत रही, सांझ के बतलाना 5 से 10 मिनट। और जोन गांव में गांव घर के सहिराय खाए तो हफ्ता ने हर हफ्ता बैठना चाहिए और ये हफ्ता का कर ली और वो हफ्ता का कर, और केकर घर दुख है केकर का तकलीफ है से जानकारी लेना चाहिए। तो ये नहीं बैठ के भीतरी अनबन तैयारी करेंगे। हमरे माने खान 50-60 साल हो गया, हमरे मन हर हफ्ता बैठी और एखन तक हमार एरिया कोई किसी के गड़बड़। अच्छा, और बाकी जे एखन बाकी समाज ले बाकी आदिवासी समाज के आगे रौरे कैसन देखे खोजेगा कि पहले तो घर में बैठना चाहिए, गांव में बैठना चाहिए, और कोई किसी बड़ा के विवाद हो जाला तो हमरे मन पढ़ा है 12 गांव के एक राजा होला, 21 गांव के एक राजा होला, 8 गांव के एक राजा होला, 10 गांव के जैसन सुविधा तैसन तैसन पहले के पुरखा मन उमन बना है से ले वह मोता के बैठिला। और हमरे मन तो जानीला कि सीमान के जानीला गांव में कि हमरे कर पुरखा मन इस सीमान में जितना अधिकार हमरे कर गांव के अधिकारी थे, और वो गांव ने हमरे मन यहाँ से वो गांव ने हमरे कोनो सामान लाने नहीं पड़े और वो मन हमरे कर सीमान से कोनो नहीं लिया। हमरे मन ऊपर से अपील करीला कि हमको ये चीज जरूरत है, तू मन सलाह दे पाए और दे पाए तब ले सकेला। से ले हर गांव ने सरना है, सरना और ये सरना ये पहाड़ उस दूसरा गांव के पूजा नहीं कर सके, इसलिए अपन अपन गांव में पूजा पाठ होगा। हर एक गांव कर एक तो सरना। हाँ, इसलिए सबसे पहचान सरना है कि सरना के पहचान सरकार तक जानेला कि जमतुली सरना, धुलाधुली सरना, मुरामू सरना, गोदा सरना, बसनंदा सरना, हर गाँव सरना से ले पहचान सरना से होला। तो आखिरी सवाल पूछे कि जंगल जाल खाने और जो पानी कैसे हमरे मन तो प्यास लागत रहे तो सखुआ कर तोम्बा के काटत रही तो एखन तो नगजा चढ़त है पानी के ऊपरे से घैंच दिलक चुंदी तक काट के दोना मनाए के मड़ाए देते रहे, ठेकाए गल नहीं जैसे करे एक डोंगा पानी हो जाता है। कसा तो लागत रहे मगर प्यास खत्म हो जाता है। दवाई के काम। और पुरना पुरना गाछ माने कहीं ढोरो रहत रहे तो वहाँ तो और सब दिन पानी रहत रहे, मगर सब ढुठू के तो सिरा देना तब कहाँ पानी। जैसे है सरकार के राइट फाइट हो गया सारा जंगल के काट के डॉक्टर तना ढाठा ढुठू के सिरा देना बदल देखे लगी ना। पहले हमारे घर बूढ़ा मन राइट रहे से खान एगो पेड़ के 10 आदमी 15-20 आदमी बहुत रहे, मगर जहिया सरकार जंगल के जिम्मा लेला से दिन एक आदमी 25 गाछ के ले। अच्छा, आखिरी हमार आदिवासी भाई बहन मन ने कोनो संदेश दे बदल हिने देख के गए हैं। पहले तो संदेश हमरे के गांव घर में बैठना चाहिए और एक साथ अंधविश्वासी के जितना जो हिजगा पोटगा के दूर करना चाहिए और मेल प्रेम से रहना चाहिए। कैसे करीब मेल प्रेम से रहने सबसे बड़ा धर्म है प्रेम। प्रेम ना खे तो कुछ न खे। घर में भी प्रेम से रहना, गांव में भी प्रेम से रहना, कुछ सुख खाने एक साथ बैठना उठना, सलाह विचार देना, ये सब बड़ा चीज है। और गांव घर में खेती बाड़ी करे ले हमरे मन भाई के रखीला धान गोला कैसे करीब उकर ने हमरे मन आषाढ़ महीना में घर घर धान जे मांगाना से कर ले दिला पैसा दिला। हमरे के गांव में खान शादी में 10,000 रुपया दिले 5 मन तक चल दिला लड़का लड़की के शादी खड़ा पानी खड़ा पानी। अब खड़ा पानी किसान है ये जिके कैसे करीब दुनिया ने सबसे पानी के नीचे उतरे के घैंचने वाला मन बास है गाछ वृक्ष। नीचे कर पानी को घैंची और ऊपरे कर पानी को घैंची, रोशनी के टकराए के नीचे उतरा सके पानी से ले गाछ लगाना बहुत जरूरी है। हर घर में 10 से 50 गाछ होना चाहिए। और हम एखन गाछ लगाई कैसे करीब देखे आदमी के कहिला देखो सीखो करो खाओ और दूसरों में खिलाओ रही तब तो देवे नहीं तो काम देवे। खड़ा बाइक पैसा देवे, खड़ा बाइक पैसा देवे कैसे करे। अब की लाइन अलग कैसे करी से खान 100 ऐसन गाछ के कटलक आधा मन के 80,000 1 लाख 1.5 लाख तक रुपया मिलक अब गाछ से। मगर ई लाइन में तो पैसा तो मिल रहा है मगर जितना जंगल झाड़ के कटुआए के रास्ता बन के कितना मुश्किल से छुआ से भी सेवा कर रहा है। छुआ मन के तो 3 साल सेवा करें और गाछ के 7 साल तक सेवा करें जब तक गरु कड़ा नहीं लंगड़ी उतना तक लोग देखभाल करें। से ले ये लाइन के भी जगह नहीं देखना चाहिए। और सरकार ऐसा योजना बनाते हमके देखी ला अच्छा अच्छा जमीन में का बनाए के सिलाई देते आन कर कारखाना का बना ये तो का निका के लंदर फंदर के सिलाई देते। से ले अगर उके बना के है तो इतना पहाड़ पर्वत जंगल झाड़ है यहाँ बनाना चाहिए। अच्छा अच्छा जमीन में नहीं बनाना चाहिए का कि वो आन कर कारखाना है कैसे कर बाइक से ले सरकार कोई योजना बना ले तो बहुत बंजर जमीन है जंगल झाड़ में तो संग ने बना चाहिए कि कितना मुश्किल से पुरखा मन खेत के बनाना है एक लंबा खेती करेंगे और हम आने के खाई और आने के हिलवाई जमीन जगह के चोरा चोरा का कोई चोरे नहीं होला सब जमीन दूसरा का जमीन के चुरा के पैसा दे के काय दिन रहे पैसा। से मनुष्य इतना जो पृथ्वी में बिना आन के तो कोई न खाए, आन रही तब जान, आन न खे तो जान तो न खे। पानी और आन कर तो सबसे मनुष्य के लिए अति ज्यादा जरूरत है। से ला हम तो जाने चाहिए कि इतना योजना पूरा देश में है तो सब विभाग के मिल जुल के किसान के सबसे अधिक सपोर्ट करना चाहिए। ये किसान लेके धनी दुनिया में कोई न खाए। हमरे मान चैत महीना होला, बैसाख होला कर खेत में घार कर मोरा बन बन के रखी से धान के बोह बोह के ले मुर्ग चिमटी ले चरैले आदमी लोग के भाई सब के खाए पी के बाचेला से है मनुष्य साल में एक दिन काटे लोग और उनके सब दिन खाते चिमटी पिपरी जानवर गरु गड़ा जंगल का जतना जानवर तो कर लेके धानी के है किसान लेके। बहुत अच्छा। तो इस तरह से एखन बंद करब तो पढ़ा राजा जी सिमोन उरांव बहुत बहुत धन्यवाद और समय दिला और समाज में बहुत अच्छा एक तो संदेश दी है कि मिलजुल के रहे चाहिए, परिवार में अच्छा रहे चाहिए, मेन चीज तो बड़ी बात है कि और उठे बैठे चाहिए। तो आशा करी कि सरकार हो मन से रौरे मन से सीखबे और जे देखे जे पानी मन के खान संजो कर रखा था उसमें और हूँ अन्य जगह में के प्रयोग करबे और दोसर मन ले आँख खुली। तो बहुत बहुत धन्यवाद।